गो सियान। अरे हाँ, बैठा गा। हमन बैठे बर नी आन, पैसा बर आहन। का पैसा? ते तो जानत हस, हमर बड़े टुरा के शादी करे ना त 20,000 के डीजे लगा रहे। वो भी जबरदस्त वाले। हाँ, ता? अउ वो डीजे में तोर दोनों नाती खूब नाचे हे। हाँ, नाचे ता? वो डीजे में नाची तेकर पैसा दे लगही। ये काय बे? मैं बने बोलत हूँ। तो डीजे लगाबे त नाची नहीं? अरे उही नाचे बर तो डीजे फीजे लगाथे। लेकिन मैं तो नाती मन ल नहीं बोले रहों ना डीजे में नाचे बर। एक कन नाच दिस होही त का होगे? एक कन नी नाचे, डीजे के बंद होत ले नाचे हे। बनेच नाचे हे। उही ल पहले बता दे रहिते। डीजे नाची तेकर पैसा लगही कहिके, त नहीं नाचे रहितिस। वाह, ये बताय के बात हे। जब मैं नहीं बोले रहों त काबर नाचिस वो हा? कतका लगही बताबे? अब ते तो गांव घर के सियान हरस गा, ज्यादा नहीं, चल 500 भर दे दे। ठीक हे, धरो 500 रुपया। अब के बार डीजे लगाहू ना, त गांव में हांका परवा दूहू, जउन नाचही तेकर 500 रुपया लगही कहिके। ये धर। चल जी। 500 रुपया साले मन ह ले गे। अइसना म कोन कुकुर आही ओकर? ए गणेश, ए डहरा। काय गा? ते काली डीजे में नाचेस का जी? काकर डीजे में गा? अरे वो टुरा चिम्मन घर के डीजे में। हाव। वो साले हा काली डीजे में नाचे तेकर सेती 500 रुपया मांग के ले गे। हैं? हो। हैं? ये काय? आज के बाद बिना पूछे ककरो डीजे में मत नाचबे। ठीक हे बाबा, उमन मैं डीजे में नाचे हूँ तेकर पैसा लिस ना? हाँ। अब महूँ रोजी लूहूँ। काकर रोजी? चौथी आ रहिस हे, तिमन ला भात साग पोरसे हूँ तेकर रोजी। तहूँ 500 रुपया रोजी ले लेबे तोर। साले मोरो करा 500 रुपया ले गे। ठीक हे बाबा, जैसा को तैसा। हाँ, शाबाश, वेरी गुड, वेरी गुड। कोन हे रे? कोन हल्ला करत हे रे? मैं हरों। हाँ, बता बे। मोला रोजी चाही। का रोजी बे? तुहर चौथिया मन ला मैं साग भात पोरसे हूँ तेकर रोजी। तोला कोन किहिस बे हमर चौथिया मन ला पोरसे बर? दारू पियाही कहिके पोरसिस होही साले हा। लेकिन दारू तो नहीं पिया हों ना बे। त तोला दारू हमन काबर पियाबो बे? का हमन केहेन तोला पोरसे बर? माँ कसम, भलाई कोई जमाना नहीं हे। का भलाई बे? बरा अउ पापड़ निकाल निकाल के दबास, ओ कहाँ रे? का दबा हों बे? का दबा हों? दू पापड़, दू बड़ा बस तो खा हों। साले, निकाल निकाल के गपागप खात रहे, सब बात करथस। एक बात बोलों, अगर तुमन मोर काज नहीं दे रहतो ना, त मैं तुहर घर सूंघे नहीं आतों। भात खाही अउ टिकावन में पैसा दे के जाही कि हम कारड दे हन हम। अउ ते हा साले, जब ले हमर घर मड़वा गड़ी रिसे, तब ले ते हा भेरी भेरी आवस अउ सगा टूरी मन ला लाइन मार के चल देस। मैं हा तुहर घर के सगा टूरी मन ला लाइन मारे बर नहीं आंव। मैं अपन शादी के लिए लड़की पसंद करे बर आंव। अउ सुन लो, सगा टूरी में के एक झन टूरी मोला पसंद आगे, अउ उहू टूरी मोला पसंद करथे। अबे, हमर सगा टूरी सन चक्कर चलाबे ना, सही नहीं होही बेटा। बे, मैं एक ठो छत्तीसगढ़ी पिक्चर में देखे हों, जब टूरी के उम्र 18 साल हो जाथे ना, त टूरी अपन मनपसंद टूरा शादी कर सकथे। एम पुलिस वाले भी कुछ नहीं कर सके। तुहर तो बातें छोड़ो। हिम्मत हे त टूरी के फोटो दिखा, मैं भी देखथों हमर कोन सगा टूरी तोर प्यार में पड़े हे। ए, प्यार करइया काकरो डरथे का? फोटो देखबे ना। ये देख। ए हरे। हाव। हेलो। हेलो, तोर लड़की 18 साल के होगे का गा? काबर? अरे, छत्तीसगढ़ी फिल्म में बताहे कहिथे कि लड़की के उमर 18 साल हो जही, तहन ओहा काकरो संग भी भाग के शादी कर सकथे कहाथे, अउ पुलिस भी कुछु नहीं कर सके कहिथे। का बकवास करत हस? मैं बकवास नहीं करत हूँ, तोर लड़की ल पूछ, तोर लड़की के कोई लड़का संग चक्कर चलत हे। साधना? हाँ पापा। ये मैं का सुनत हूँ? का पापा? ते कोई टूरा ल पसंद करथस? हाँ पापा। देख बेटी, ते का पिक्चर देखे हस, मैं ह नहीं जानव, लेकिन पिक्चर ला देख के बउरा झन। पिक्चर टाइम पास बर होथे। अउ तोर पाल पोस के बड़े करे हन, का एक टूरा प्यार होते भुला जाबे हमन ला? हमला तोर बिहाव के चिंता हे, अच्छा लड़का देख के तोर बिहाव कर दे। अभी पढ़ाई में ध्यान दे, नहीं तो तोर गोड़ हाथ ला टोर के घर में बैठार दे। ठीक हे पापा। सुन तो जी, ओ टूरा के नंबर रखेस का? ओ टूरा तो मोर सामने खड़े हे गा। फोन दे ओला। हेलो। सुन बे, बात कर। हेलो। हाँ, हेलो। मैं अपन माँ बाप के मर्जी से शादी करहूँ। का? सुन बे, मोर बेटी के ख्याल अपन दिल दिमाग से निकाल दे। ठीक हे, लेकिन मोर एक डिमांड हे। दिखा देस ना अपन औकात। औकात के बात झन कर। मैं तो टूरी ल 5000 के शॉपिंग करा हूँ, वो पैसा मोर वापस चाहिए। आके ले जाबे। गजब देरी कर दे जी, दिस पैसा साले ह? हाँ बबा, पैसा वापस हो गे। हाँ, बहुत बढ़िया। लेकिन बबा, एक ठो बात रहिस हे, माफ करबे। का बात जी? अरे, अर्जेंट पैसा के काम रहिस हे, त बिना बताए दू कट्टा धान ला बेच दे रहे हूँ। हैं? हाँ बबा, लेकिन ये दे ओकर पैसा। हाँ, चल, कोई बात नहीं, कम से कम बताए त हस। अपने सीजी शो।